जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के दोस्त दिव्या यादव। अउ मैं आज आए हूँ आप मन से बहुत ही बढ़िया बात शेयर करे बर। हमर एक ठो नवा फिल्म आत हे प्रेम युद्ध, जेन हा 10 दिसंबर 2021 रिलीज होही। त आज हमर फिल्म प्रेम युद्ध के पोस्टर लॉन्च रिहिस, जेला लॉन्च करिस अपन हाथ से महापौर महोदय एजाज ढेबर जी। अउ वो फिल्म के टीजर आ चुके हे एवीएम गाना यूट्यूब चैनल पर, त आप मन जाओ जल्दी जल्दी वो टीजर ला देखो, लाइक करो, शेयर करो, कमेंट करो अउ अपन मया दुलार दो। हमन ला आप मन के मया दुलार के बहुत ज़्यादा ज़रूरत हे। अउ पिक्चर ला भी आप मन बहुत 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 मया दुलार दो। ये पिक्चर आत हे 10 दिसंबर के। अउ 2 तारीख यानी कि कल धनतेरस के दिन हमन हमर पिक्चर के पहला गाना तोर तस्वीर है कर्मा गीत लॉन्च करत हन। त वो गीत ला भी आप मन देखे बर एवीएम गाना यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, ताकि जल्दी से जल्दी हमर पिक्चर के जतना भी कंटेंट है वो आप मन तक पहुँच सके। अउ आप मन वो जतना भी कंटेंट है ओला देखो, अउ ओला लाइक करो, ओला शेयर करो, ओला कमेंट करो, अउ अपन सपोर्ट बनाए रखो, काबर के हमन ला आप मन के सपोर्ट के बहुत ज़्यादा ज़रूरत है। त आप मन पिक्चर देखहू त हमन ला बहुत अच्छा लगही, अउ हमन अइसने अच्छा अच्छा नवा नवा फिल्म आप मन बर बनावत रहिबो। प्रेम युद्ध एक बहुत ही नया कॉन्सेप्ट पे बने हे। ये फिल्म में बहुत ही अच्छा अच्छा अउ बढ़िया बढ़िया कलाकार हे। आप मन ला छत्तीसगढ़ी फिल्म में कुछ नवा देखे बर मिलही, जेन हमन कंपेयर करथन छत्तीसगढ़ी फिल्म ला बॉलीवुड से, साउथ से। त आप मन प्रेम युद्ध देखहू त आप मन ला पता चलही कि नहीं नहीं, हमर छत्तीसगढ़िया फिल्म कोई भी साउथ की फिल्म या बॉलीवुड फिल्म से कम नहीं है। अउ दिवाली के भी ढेर सारा शुभकामनाएं। जय जोहार संगवारी।